بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمد للہ رب العالمین، الصلاۃ والسلام علی رسولہ الکریم، اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ سورۃ الاخلاص مختصر صورت، یاد کرنے میں سولیہ، معنی میں انتہائی قیمتیہ۔ جامع ترمذی حدیث شریف میں اچے تو چتو تا قال سمع نبی صلی اللہ علیہ وسلم رجلا یدعو وهو یقول اللہم انی اسألک بانی اشہد انک انت اللہ لا الہ الا انت الاحد الصمد الذی لم یلد ولم یولد۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم شخص کے ॿुधई त अलाह खां दुआ पियो घुरे، अलाह से मां तोखां सुवाल थो कयां ऐं मां शाहिदी थो ॾियां त तूं ई अकेलो अलाह आहीं, तोखां सवाइ ॿियो केरु न आहे। अंतल अहद समद, तूं अकेलो आहीं ऐं सिर्फ़ु हाजत रवाईअ लाइ अकेलो ई तूं लाइक़ु आहीं। ऐं अल्लज़ी लम यलिद वलम यूलद, न कंहिंखे ॼणियो अथई न कंहिं मां ॼाओ आहे। वलम यकुन लहू कुफुअन अहद, ऐं रब साईं तुंहिंजे जहिड़ो तो जहिड़ो हिन दुनिया में ॿी का बि शख़्सियत कान्हे। त रसूल सलाम फरमायो वल्लज़ी नफ़्सी बि यदिही, चए थो मां कसम थो खणां उन ज़ात जो जंहिंजे हथ में मुंहिंजो साहु आहे। लक़द साल अल्लाह बि इस्महिल आज़म अल्लज़ी, चए थो तव्हां अलाह खां इन शख़्स इस्म आज़म जो सुवालु कयो आहे। ही उहो आहे अल्लज़ी इज़ा दुई बि, जेकॾहिं इहा पढ़ी दुआ घुरिजे अजाब त जवाबु मिलंदो। वइज़ा सुइल बि आता, ऐं जेकॾहिं को हाजत रवाईअ लाइ घुरंदो त उनखे मिलंदो। इहा आहे अज़मत सूरतुल इख़लास जी। इन जे बारे में काफ़ी जेके आहिनि उलमा लिखियो आहे, इब्न जज़ी बि लिखियो आहे। चए थो कुल अल्लाहु अहद तादल सुल्स क़ुरान, चई इहो क़ुरान जे 3 हिसनि जे बराबरि आहे। इन ज़ालिक सवाब, हूअं न सवाब में, मिसाल तौरु आई लिमन कराहा मिनल अजर मिसल अजर मन करा सुल्स क़ुरान, जेको इनखे पढ़े थो ऐं हिकिड़ो ॿियो माण्हू क़ुरान जो 3 हिसो पढ़े थो, ॿिन्ही खे हिकु जहिड़ो सवाब थो मिले। इन ज़ालिक फी तज़मनतहू मिनल मानी वल उलूम, ईअं नाहे त रुगो अंतर मंतर वांगुरु पढ़ी वेंदो त हिनखे क़ुरान जे 3 हिसा मिलंदो, पर हिन जी माना ऐं हिन जो इल्मु, इन ते यकीन ऐं अक़ीदो करे पढ़े। ज़ालिक उलूमुल क़ुरान सलासा, क़ुरान जा इल्म 3 आहिनि, तौहीद, अहकामुल ऐं हुकुम व कसस, ऐं जेके किसा आहिनि। कद अश्तमल त हाज़िही सूरा अल तौहीद, हीअ सूरत तौहीद ते ॿधल आहे, तंहिं करे इन एतबार सां ही 3 हिसो क़ुरान जो आहे। हिन में 3 शयूं अचनि थियूं। पहिरीं त ही सूरत लथी कीअं, फी सबब नज़ूल आहे। रवी मोहम्मद बिन इसाक अन सईद बिन जुबैर बख़ुदुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुरसलन इन्नहु क़ाल अताउ रहतन मिन यहूद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हिकिड़ो यहूदनि जो वफ़द आयो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि। चवण लॻो या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाज़ा ला ख़ल्क़ुल ख़ल्क़, चए हे जेके माण्हू टिण ॾिसो था वण टिण, इहे त वाक़ई अलाह ख़ल्क़िया आहिनि। फ़मन ख़ल्क़हू, पर अलाह खे कंहिं ख़ल्क़ियो आहे। फ़ग़ज़ब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हता इंतक़ा लौनहू, जो सनन चहिरो ॻाढ़ो थी वियो।
ऐं पोइ कावड़िजी पिया त वजा जिबरी अलैहिस्सलाम सकनहू, जिबरी अलैहिस्सलाम फ़ौरन लथो ऐं साईंअ खे थधो कयईं। फ़काल ख़फ़िज़ अलैक या मोहम्मद, जे रसूल सलम तव्हां थोरो पाण खे हेठि कयो। अलाह ताला जो जवाबु मोकिलियो आहे सुवाल जो, कहिड़ो? कुल हू अल्लाहु अहद, ऐं इहा आयत लथी। उन खां पोइ इन जो ॿियो जेको मसइलो आहे इन में अचे थो त इन रजुल सम रजुलन बि करा कुल अल्लाह अहद यर्द दहा फलम असबह, जेकॾहिं हिकिड़े शख़्स खे ॿुधो वियो त तहजद में हर रकात में कुल अल्लाह पियो पढ़े सुबुह ताईं, फ़ज़कर ज़ालिक लहू, ऐं इहा जे ॻाल्हि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयूं त अल्लाह जे रसूल फरमायो काल वल्लज़ी नफ़्स ही बि यदही इनहा तादुल सुल्स क़ुरान हाज़ा फ़ज़ल हा, त हिन जंहिं बि पढ़ी आहे इहा हिकिड़ी दफ़ो पढ़णु इन जो अजुर क़ुरान जे 3 हिसे जे पढ़ण जे बराबरि आहे। उन खां पोइ ॿुधायो वञे थो त हिकिड़ो शख़्स इन रजुलन कान योम क़ौमहू, इमामत कंदो पंहिंजी क़ौम जी, यकराफ़ी कुल रकत कुल वला, हर रकात में कुल वला पढ़ंदो। फ़ज़कर ज़ाल क़ौम हो नबी सलाह, नबी सलाम वटि माण्हू आए चवणु लॻा साईं हीअं थो करे, सो अफ़ अरसल इलैहि, नबी सलाम घुरायो, चई छा थो करी तूं? चई इन्नी उहिब हा, चई साईं मूंखे ॾाढी वणे थी, प्यारी आहे। त रसूल फरद हुबिक इहा हा इदखिलक जन्नत, चई जेको तूं इन सां एॾो प्यार थो करीं त तूं जन्नत में दाख़िल थींदे। तंहिंजे करे चए थो फ़क़न हाज़ा दलीलन अला अनहु यजू तकरा सूर फ़ी कुल रकात, तंहिंजे करे हर रकात में जेकॾहिं कुल अल्लाह पढ़िजे थो त इहो जाइज़ आहे, हिन हदीस मां ख़बर पई थी। ऐं उन खां पोइ तरावी में बि के माण्हू पढ़नि पिया, फ़यकराफ़ी कुल रकत बिल हम्दुलिल्लाह व कुल अल्लाह, हिकिड़ी तरावी पूरी करनि पिया अलहम्द ऐं रुगो कुल अल्लाह, अलहम्द ऐं कुल अल्लाह, हता यतुम तरावी तख़फ़ीफ़न अलैहिम, इहे इन हालत लाइ त जीअं तरावीनि में ड्रेग न थिए। हाणे इहो ख़ासि तौरु इस्पतालुनि में मरीज़नि में या अहिड़नि मौक़नि ते किथे ज़ईफ़ माण्हुनि जो इज्तिमाउ आहे त इहो बि करे सघिजे थो। ऐं उहा रग़बत फ़ी फ़ज़ल आहे, ऐं इन लाइ त वॾी फ़ज़ीलत आहे। तंहिंजे करे लईस मिनल सुन्ना ख़तमुल क़ुरान फ़ी रमज़ान, तंहिंजे करे इहो सुन्नत कान्हे त हर रमज़ान में तरावीनि में क़ुरान पूरो कजे। हिन हदीसुनि मां इहा ख़बर पई थी त जेतिरो पढ़ी सघिजे ओतिरो पढ़िजे, माण्हुनि जी सहूलियत न। हाणे अचूं था इन जे शरह ते, कुल हू अल्लाहु अहद। कुल जेको आहे इहो आहे आर्डर अल्लाह ताला जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे त साईं तव्हां हाणे ऐलान वञी कयो माण्हुनि में। तंहिंजे करे कुल जेको आहे असांजे तबलीग जो हिसो थियणु खपे। जेके जेके आयतूं कुल वारियूं आहिनि, टोटल 394 आयतूं क़ुर में आहिनि जिन में कुल माना ॿुधायो माण्हुनि खे त असल में तबलीग थींदी बि क़ुर मां, क़ुर पहुचाए तबलीग हुई। बल्लिगू वञी वलो आयतनि, रसूल फरमायो हिकिड़ी बि आयत अचे थी त ॿिए ताईं पहुचायो। त इन में चूंड ॿियूं कहिड़ियूं आयतूं? ख़ासि तौरु कुल, छो त नबी साईं खे चयो इहो पहुचायो माण्हुनि खे। चओ कुल हू अल्लाहु अहद, चईं त अल्लाह ॿ न आहिनि, 3 न आहिनि, हिकिड़ो आहे। तव्हांजी दुआउनि ॿुधण वारा 2 न आहिनि, 3 न आहिनि, हिकिड़ो आहे। तव्हांजी हाजत रवाई करण वारा 2 न आहिनि, 3 न आहिनि, हिकिड़ो आहे। हिकिड़ो ई दर आहे, हिकिड़ी दरी आहे, उहा ई अलाह वारी आहे। शाह लतीफ़ चयो आहे त दातार ॾुख कया पाणा मथे मंगणे, मूं दर छॾियो पिनी कोह ॿिया, तॾहिं तो पिया विचा विल्हा ॾींहड़ा, तकलीफ़ में तॾहिं पंहिंजो रब जे दर खे छॾे तूं ॿियनि दरनि तां पिनी। तो अलाह जे वलियुनि जी बि तालीम उहा ई हूंदी जेका क़ुर ऐं हदीस जी तालीम हूंदी। अलाह कुल हू अल्लाह अहद ते क़ुर एक्सप्लेन करे थो, चए थो बदीउ समावात वल अर्द, चए थो अल्लाह ताला ज़मीन आसमान जो पैदा कंदड़ आहे। वैज़ा कज़ा अमरनि, हुनजी एॾी ताक़त, हुनजी टेक्नोलॉजी एॾी एडवांस आहे, जॾहिं बि को दिलि में हू फ़ैसिलो करे थो करण जो, इन मां यकूल हू कुन फ़यकुन, त ज़बान सां चए थो फलाणी शइ थी पवे त थी पवे। न को रब साईं खे अटो थो ॻोहिणो पवे, न को का मिटी विलोड़णी थी पवे, चवे थो थी त थी पए। माना टेक्नोलॉजी हुनजी एॾी एडवांस आहे। ॿकर थिए त ॿकर थी पवंदो, ज़मीन फाटी पओ त फाटी पवंदी, हुकुम कंदो ज़िलज़िलो अचे त ज़िलज़िलो अची वेंदो। अलाह जी इहा ताक़त आहे। अल्लाहु समद, समद जी जेका माना कई विया त अहिड़ी शख़्सियत
जेका इंसान जे हाजत रवाई पूरी करे। त अलाह ई आहे जेका तव्हांजी हाजत रवाई पूरी कंदो। घुरिबो अलाह खां घुरिबो। हिंदू जेके आहिनि उहे बि भॻवान खां घुरनि था, लेकिन उन्हनि वरी रस्तो वरितो आहे त जेके उनजा बुज़ुर्ग ऐं वली आहे उन्हनि जूं मूर्तियूं रखे चवनि था त हिननि खे चवंदासीं इहे भॻवान खां कमु कराए ॾींदी। इहो कॉन्सेप्ट हिंदुनि जो कॉन्सेप्ट आहे, इस्लाम में न आहे। इस्लाम में रब खां सवाइ ॿियो कंहिंखे सॾणो ई कोन्हे। केॾी बि वॾी शख़्सियत हुजे, घुरिबो रब खां अलाह समझ, इहा माना आहे। अलाह ताला जे इन्हीअ जे बारे में तशरीह क़ुरान में अचे थी ला युसअल अम्मा यफ़अल व हुम युसअलून। अलाह ताला एॾो हुनजो पावर आहे, जंहिंखे चाहे जेको करे, केरु हुन खां सुवाल जवाबु कोन कंदो त इहो तो छो कयो। ऐं जेको सुवाल जवाबु कंदो उहो ज़लील थींदो। शैतान अलाह साईं खां सुवाल कयो न, शैतान आदम अलैहिस्सलाम खे सजदो कोन कयो। छाजे लाइ कोन कई? हालांकि अलाह जो तमामु वॾो बरगज़ीदा बुज़ुर्ग हो, उनजी इबादतूं कंदड़ हो, लेकिन इन्हीअ ॻाल्हि ते शैतान बिगड़ियो त हिकिड़ो बशर रसूल नथो थी सघे, हिकिड़ो बशर ख़लीफ़ो नथो थी सघे। इन्हीअ जे लाइ नूर हुजणु खपे या बाहि मां ठाहे। त अलाह साईं खे इहो ई चई त अलाह साईं मां तोखे करोड़ सजदा कया आहिनि, पर हाणे ईअं त न कर जो तूं मां इन खां सीनियर आहियां, मां बाहि मां पैदा थियल आहे, अना ख़ैरन मिनहू, माना मां क़ुर जी आयत आहे, चए थो मां हिन बशर खां बहितर आहियां। ख़लक़तनी मिन नारियूं, तो मूंखे बाहि मां पैदा कयो आहे, ख़लक़तहू मिन तीन, तो हिनखे मिटीअ मां पैदा कयो आहे। त शैतान जो ज़िद इहो आहे त जेकॾहिं अलाह साईं कंहिं रसूल खे नूर मां पैदा कंदो त मां सजदो कंदोसांसि, पर हाणे बशर खे मां सजदो कोन कंदुसि। तंहिं ते अलाह साईं हुनखे चयो त मुंहिंजो हुकुम इबादत आहे। असां निमाज़ पढ़ूं था मुंडी हेठि पोल मथे, पर अलाह जो हुकुम आहे, पोइ कहिड़ो बि तरीक़ो हुजे करिणो आहे। जे चविया हिकु टंग ते निमाज़ पढ़ो त हिकु टंग ते पढ़ूं आहे, त अलाह जे हुकुम इबादत आहे। हुन न चयो वञो, तंहिंजे करे चए थो, तंहिंजे करे शैतान क्वेश्चन कयो अलाह साईं खे, त रब थो फरमाए ला युसअल अम्मा यफ़अल, जेको अलाह करे थो कंहिंखे ताक़त न आहे जो पुछेसि त तो छो कयो। व हुम युसअलून, अलाह खां सवाइ सभिनी खां उन्हनि जो हिसाब किताब वरितो हूंदो। फ़ालुल लिमा युरीद, जेको चाहे उहो करे सघे थो। अॻिते जो लम यलिद वलम यूलद, न अलाह कंहिंखे पैदा कयो आहे ऐं न हुन मां कंहिं मां पैदा थियो आहे। तंहिंजे करे अलाह ताला असांखे सेखारे थो त वकुल हम्दुलिल्लाहि लज़ी, चए थो तव्हां अलाह जी तारीफ़ कयो न, ख़ुशी कयो न। छो? लम यत्तख़िज़ वलदं वलम यकुन लहू शरीकुन फिल मुल्क, तव्हां ख़ुशी कयो त अलाह खे औलाद बि कोन्हे, पुट बि कोन्हे को, ऐं न वरी हुन हिन दुनिया ठाहिण में कंहिंखे मदद वरिती आहे। वलम यकुन लहू शरीकुन फिल मुल्क, अलाह ताला हिन कारखाने खे हलाइण लाइ हुनजो को असिस्टेंट हुनखे ज़रूरत कान्हे का। त अलाह थकिजी थो पए मां कमु कयां, त पोइ इन ते ख़ुशि थियो न। त अहिड़ी तव्हां शख़्सियत खे पुकारियो था जेका अकेलो सभु कमु करे थी। वलम यकुन लहू वलियुन मिनल ज़ुल, या अलाह खे को अहिड़ो दोस्त जो अलाह थकिजी पवे ऐं पोइ चए हाणे मां कमज़ोर थी आहियां, तूं मुंहिंजी मदद कर। अलाह चए थो मां कमज़ोर कोन थो थियां, इन लाइ मूंखे कंहिंजे मदद जी ज़रूरत न आहे कमज़ोरीअ जे करे। व कबिर हू तकबीरा, ऐं अहिड़े अलाह जे नाहे त नारा हणो त अलाह अकबर अल्हम्दुलिल्लाह, उन जा नारा हणो जो अहिड़ी शइ तव्हांखे अलाह साईं चए थो मां वरी आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो कुल इनकान लिरहमान वलदुन, चए थो जेकॾहिं अलाह साईं खे को पुटु हुजे हा, अलाह साईं खे जेकॾहिं को पुटु हुजे हा, फ़अन्ना अव्वलुल आबिदीन, त मां तव्हां सभिनी खां अॻु में वञो सजदो करे हुनजो बानो थियां हा। कंहिं फरमायो? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अलाह, छो त अलाह जो पुटु त अलाह थियो न। हे जो ईसा अलैहिस्सलाम खे अलाह जो पुटु सम्झी अलाह था सम्झनि न, तंहिं करे चवंदा ठीकु आहे पीउ खां कोन था घुरूं, पुटु जेकॾहिं पुटु राज़ी आहे त पीउ उअं ई राज़ी थी वेंदो। पोइ सॼी हुनजी इबादत आहे हज़रत ईसा अलैहिस्सलाम लाइ क्राइस्ट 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 क्राइस्ट, अलाह यादि ई कोन्हे हुनजी, कंहिं दुआ में अलाह कोन्हे को। तंहिंजे करे सुभान रब समावात वल अर्द, अलाह बेबा ज़मीन आसमान जो पालणहारा, रब्बिल अर्श अम्मा यसिफ़ून, ऐं अलाह रब अर्श जो रब आहे जेके कूड़ हणनि था माण्हुनि ते। ऐं इहो अक़ीदो शैतान शुरूअ खां ॾींदो थो अचे। वकालतल यहूद उज़ैर इब्नुल्लाह, यहूदी चवनि उज़ैर अलैहिस्सलाम अलाह जो पुटु आहे। वकालतल नसारा अल मसीह इब्नुल्लाह, मसीह इब्नुल्लाह, नसारा चवंदे जेको हज़रत ईसा अलाह जो पुटु आहे। ज़ालिक कौलहुम बि अफ़वाम, अलाह चए थो वात जी ठहियल ॻाल्हियूं। ज़ालिक कौलहुम बि अफ़वाम, इहे वात जूं ॻाल्हियूं आहिनि। युज़ाहिऊन कौल लज़ी कफ़रू मिन क़बल, इहे साॻियो कापियूं था कनि जेके अॻु में थींदा रहिया आहिनि। कातलहुमुल्लाह, अलाह जी हिन ते मथां मार पवे। अन्ना यूफ़कून, उन्हनि खे केरु थो भटकाए, अहिड़े कीअं अलाह जो दर छॾे। जीअं चए थो न शाह लतीफ़, त ॾातार ॾुख कया पाणा मथे मंगणे, मूं दर छॾियो पिनी कोह ॿिया, केरु थो हिननि खे दरनि ते परावनि ते मोकिले।
उन्हनि ते मार पवे जेके हिन खे मोकिलीनि था। हदीस शरीफ़ में अचे थो सही बुख़ारीअ में त अलाह ताला फरमाए थो, नबी साईं फरमायो, कज़बनी इब्न आदम, चए थो त जेको आहे सो मूंखे माण्हू मुंहिंजो ॿान्हा जिन खे मूं पैदा कया मूंखे था कूड़ो कनि, वलम यकुन लहू, इन्हनि खे ईअं न करणु खपे हा ज़ालिक, व शतमनी वलम यकुन लहू ज़ालिक, ऐं वरी मूंखे घटि वधि था ॻाल्हाइनि जेको आहे त इन्हनि खे ईअं न करणु खपे हा। अम्मा तकज़ीब हू, इहो जेको मूंखे कूड़ो था कनि उहो कहिड़ो इहा आहे, उहा आहे फ़ज़म अन्नी ला अक़दिर अन उईद हू कमा कान, पहिरीं त इहो यकीन नथा कनि त मां जहिड़ो कंदुसि हाणे, जॾहिं मूं हिकिड़ो दफ़ो पैदा कयो आहे ऐं मां चवां थो जहिड़ो कंदुसि तव्हांखे, वरी तव्हां निकिरंदव ऐं मञनि नथा ऐं धंधे में लॻा पिया आहिनि, कूड़ में, रुश्वत में, बुराइनि में, त माना इन्हनि खे मूं ते यकीन कोन्हे, मूंखे कूड़ो था कनि। अम्मा शतम हू, ऐं जेको मूंखे घटि वधा कनि था उहो कहिड़ो आहे, कोल हूली वलदुन, चवंदा मूंखे पुटु आहे, फ़ सुभानी, मां एबनि खां पाक आहियां, अन अतख़िज़ साहिब तऊं वलदन, त मां ज़ाल कयां या को पुटु कयां, वतख़िज़ू मिन मक़ाम इब्राहिम मुसल्ला। अल्लाह ताला फरमाए थो, तबारकल्लज़ी नज़्ज़ल अल फ़ुरक़ान अला अब्दिही, अल्लाह जी बरकत भरी ज़ात आहे जंहिं पंहिंजे ॿान्हे ते अहिड़ो क़ुरान ॾिनो जेको फ़र्क़ु थो करे हलाल में, हरान में, चङाई में, बुराई में, लियकून लिल आलमीन नज़ीरा, त इन क़ुरान जे रस्ते सॼे दुनिया जे इंसाननि ताईं अल्लाह जी तालीम पहुचे, उनखे ड्रेॼारे। अल्लज़ी लहू मुल्क समावात वल अर्द, अल्लाह जी ज़ात आहे जेका ज़मीन आसमान जी बादशाही उनजी आहे। वलम यतख़िज़ वलदऊं, न उनखे उन पुटु न वरितो आहे। वलम यकुन लहू शरीकुन फिल मुल्क, ऐं न हिन कारखाने हलाइण में उन सां को पार्टनर या शरीक आहे। व ख़लक़ कुल शयुनि, हर शइ अलाह पैदा कई आहे। व क़दर हू तक़दीर आहे, ऐं जेका बि शइ पैदा कई अथई उनखे ड्यूटी कहिड़ी करणी आहे उहा बि उनखे ॾेई छॾी। कील खे कहिड़ो कमु करिणो आहे उहो ॿुधाए छॾियो अथई, ककरनि खे छा करिणो आहे ॿुधाए छॾियो अथई, आसमान जो कहिड़ो कमु आहे ॿुधाए चई। अलाह फरमाए थो, वकालो तख़ज़ अलाह वलदा, माण्हू मुड़नि कोन था, चवनि था अलाह पुटु वरितो आहे। सुभान हू, अलाह अहिड़े एब खां पाक आहे। सुभान हू, अलाह अहिड़े पाक खां पुटु वठण जो मतिलबु आहे त किथां रिश्तो वरितो हूंदई, को सहुरो हूंदुसि, ससु हुजणु, इहो सॼो कमु अलाह जो त हिन एबनि खां पाक आहे। बल लहू मां फिस समावात वल कुल लहू कानितुन, बल्कि ज़मीन आसमान में इंसाननि, जीवड़नि, पखियुनि, वणनि, चंड तारनि, जेका शइ आहे उहे रब जे आॾो निवड़ी अची पेश पवनि था, ॿान्हा थी अलाह जा। अॻिते अचे थो अलम शइ, वलम यकुन लहू कुफुअन अहद, माना अलाह साईं जहिड़ी शख़्सियत जी को बि ॿियो अहिड़ो आल्टरनेट कोन्हे या अहिड़ो को हैसियत कान्हे जो जे बराबरी करे, न रिज़्क़ ॾियण में, न मदद करण में। इन जे लाइ अलाह फरमाए थो त जेके माण्हू रब खे छॾे ॿियनि दरनि तां घुरनि था इन अक़ीदे में त इहे पहुतल आहिनि, अलाह खां कमु कराए ॾींदा, त पोइ ज़ाहिर आहे त जेको कमु कराए ॾींदो उहो ई अखियुनि खे वणंदो आहे। कमु करण वारे जी त परवाह को कान रहंदी। जेकॾहिं तव्हांखे को MPA ॿार जो ऑर्डर मथां आणे ॾिए त तव्हां त हुनजी गुण ॻाईंदव, हुनजी दावतूं कंदव, जंहिं ॾिनो ऑर्डर हुनजी परवाह ई कान्हे, पुछंदव कोन त कंहिं ॾिनो आहे। इहा ई ॻाल्हि अलाह साईं थो करे, चए थो इहो इन्हीअ जे लाइ अलाह अलाह नथो करे त मिनन्नास मां यतख़िज़ मिन दूनिल्लाहि अंदादन, जेके माण्हू अलाह खां सवाइ ॿियनि में इहो अक़ीदो रखनि था त हीअ बि अलाह खां कमु कराए ॾियनि था, युहिब्बूनहू, उन सां एॾी मोहबत था कनि का हुब्बिल्लाह, जेतिरी अलाह सां करणु खपे, छो त कमु त इन्हनि कराए ॾिनो। वल्लज़ीन आमनू, पर जेके ईमान वारा आहिनि, जेके अलाह में यकीन रखनि था, अशुद्ध हुब्बन लिल्लाह, हर जेका हिननि खे नेकी ऐं नेमत मिले थी उहो अलाह खे मनसूब कंदा। अलाह तुंहिंजो शुकुर, अॼु तो मुंहिंजी हीअ बीमारी दूरि कई, अलाह तो मुंहिंजो शुकुर, अॼु तो मुंहिंजे पुट खे नौकिरी ॾिनी। इहे माण्हुनि जो इहो कमु आहे, हुननि जो आहे त वरी हुननि जी तारीफ़ कंदा। अलाह फरमाए थो त इहे जेके माण्हू शिरकु कनि था, इनखे शिरक चए। वलौ यरल लज़ीन ज़लमू इज़ यरऊनल अज़ाब, जॾहिं मरंदा इहे शिरक करण वारा, पोइ हुननि खे ॾसियो वेंदो तव्हां अलाह खे कावड़ायो, अलाह जे दर खे छॾे ॿियनि दरनि तां घुरियो, अलाह जे वलियुनि तव्हांखे तालीम ॾिनी त इहो कमु न कयो। शेख अब्दुल क़ादिर शाह जीलानी थो फरमाए, जेको अलाह खे छॾे ॿिए खां सुवाल थो करे, इन जो अकुल नाक़िस आहे, हे बेसब्रो आहे, हिन खे रब जी महरफ़त कान्हे का, ऐं हीउ जाहिल आहे। त अलाह जे वलियुनि जी त उहा ई तालीम हूंदी। जेको माण्हू इहो कमु करे थो, पोइ जॾहिं अज़ाब ॾिसंदो, छो त अलाह चयो आहे ॻाल्हि ॿुधो, ऐं गुनाह माफ़ु करे सघां थो, कूड़ माफ़ु करे सघां थो, लेकिन एॾो मूंसां हिन ज़्याती शख़्स कई आहे त मुंहिंजे दर खे छॾे ॿियनि खां थो घुरे, जॾहिं मां चयो थमांसि त मां तोखे पैदा कयो आहे, मां अकेलो आहियां, कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद, एतिरी ॻाल्हि सम्झाई थमांसि त पोइ त मेंटल आहे, त इन करे जहन्नम में सभु चरिया उते वेंदा।
चरियो उहो आहे जेको अलाह जी ॻाल्हि न ॿुधे ऐं ॿुधरियुनि ॻाल्हियुनि ते ज़िंदगी गुज़ारियो चरियो आहे। चरिया सभु जहन्नम में वेंदा, सियाणा सभु जन्नत में वेंदा। इहे जेके शिरक जे बुनियाद में जहन्नम में वेंदा, रब थो चए वलो यरल लज़ीन ज़लमूं, जिन जिन शिरक कयो आहे, जॾहिं अखियुनि सां ॾिसंदा, इज़ यरउनल अज़ाब, अज़ाब ॾिसंदा, पोइ छा चवंदा? चवंदा अनल कुवत लिल्लाह जमीन, चए हाय घोड़ा मरी वियासीं, अॼु थी ख़बर पए त सभु पावर अलाह जे हथ में हा। अनल कुवत लिल्लाह जमिया, जमिया माना सभु। चवंदा अड़े मरी वियासीं, हींअर हिते दर ते पहुता आहियूं, हाणे थी ख़बर पए त अलाह सभु पावर पंहिंजे हथ में रखिया हा ऐं अलाह पंहिंजो पावर कंहिंसां शेयर ई कोन कयो आहे। वन अलाह शदीदुल अज़ाब, हाणे मरी वियासीं, हाणे अलाह जो अज़ाब शदीद आहे। रब साईं फरमाए थो, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए सही बुखारी शरीफ़ में, त पुछूं त या रसूल अयुल ज़म्ब आज़म, चई साईं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुनाह त घणा ई आहिनि, पर वॾे में वॾो गुनाह कहिड़ो आहे? त पाण फरम अन तजल लिल्लाह नदऊं वहू ख़लक़क, चए थो वॾे में वॾो गुनाह जंहिं तोखे पैदा कयो आहे उनजो दर छॾे तूं ॿियनि दरनि तां घुरी थो, इहो वॾे में वॾो गुनाह आहे। भला तव्हांखे उन्हनि पैदा कयो आहे जिन खां तव्हां घुरो था। इहे त हिंदू था चवनि न, हिंदू था चवनि, हे जेके हिंदुनि जेकी मूर्तियूं रखियलूं आहिनि, चाहे कहिड़ी बि हुजे, इहे हिननि जा बुज़ुर्गनि जूं मूर्तियूं आहिनि। हिननि जो अक़ीदो आहे त हिननि मूर्तीअ वटि वेंदासीं, उनजो रूह खे उते ख़बर पवंदी, भॻवान खां कमु कराए ॾींदो। इहो साॻियो अक़ीदो मके जे मुशरिकनि जो। मके जे मुशरिकनि बि त हज़रत नूह अलैहिस्सलाम जे क़ौम जूं ज़ियारतूं रखियूं न, 360 बुत। त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो ला इलाहा इल्लल्लाह, तंहिं विढ़ंदा। चई अच्छा तो वारो अलाह सभु कमु कंदो, बाक़ी हे कमु असांजा छुटा, इन ते जहिड़ो हूंदो। त चए थो त आई ज़म्ब आज़म अंतजल लिल्लाह नदऊं ख़लक़क, कि तोखे जंहिं अलाह पैदा कयो आहे तूं उन सां बराबरी करे ॿियनि दरनि तां घुरी, इहो वॾे में वॾो गुनाह आहे। चए थो त वमा अरसलना मिन क़ब्लिक मिन रसूलिन, चए थो जेके बि मां रसूल मोकिलिया आहिनि अॼु ताईं, आदम अलैहिस्सलाम खां वठी इला नूही इलही, उन्हनि सभिनी खे जेका मां पहिरीं ॻाल्हि मोकिली ऐं सम्झाई, त चा अनहु ला इलाहा इल्ला अना, ॿुधाए पंहिंजी उम्मत खे त मां खां सवाइ ॿियो कंहिं वटि को पावर कोन्हे, को मां ई अकेलो आहियां, कंहिं वटि कोन्हे। फ़अब्दूनी, तंहिंजे करे सिर्फ़ु मूं अकेले जी इबादत कयो ऐं सिर्फ़ु मूं अकेले खां दुआऊं घुरो ऐं हाजत रवायूं कयो। वकाल वतख़ज़ रहमान वलदा सुभानहु बल इबादु मुकरमून, फरमाइनि था त जेके माण्हू आहिनि चवंदा अलाह साईं खे पुट आहिनि, या फ़रिश्तनि जे नाले चवनि था त अलाह जूं धीअरूं आहिनि। चए थो बल इबादु मुकरमून, अलाह चए थो इन्हनि जो दर्जो वधीक आहे, पर मुंहिंजा बाना आहिनि, हे इकराम वारा बाना आहिनि, मुंहिंजा बाना पैदा कयल आहिनि। कीअं आहिनि बाना? ला यस्बिकूनहु बिल कौल, मां जेको हुकुम कयां थो उन खां तिर अॻिते कोन था वधनि, न पोइते रहंदा। वहुम बि अमरही या मलून, ऐं जेको हुकुम कयां थो उहो कमु कंदा। बाने जो कमु छा आहे? जॾहिं अलाह सां चए निमाज़ पढ़ो त पढ़णी आहे न बाने खे। यालम मां बैन ऐदीहिम व मां ख़ल्फहुम, ऐं अलाह ई ॼाणे थो जेको हुनजे अॻियां पोयां आहे। वला यशफ़ऊन इल्ला लिमन निर्तदा, ऐं कॾहिं बि कंहिंजी सिफ़ारिश न कंदा जेसि ताईं ॾिसंदा त रब हुन सां राज़ी आहे। वहुमिन ख़शियती मुशफ़िकून, ऐं अलाह जे ख़ौफ़ खां ड्रिजंदा रहंदा। अलाह फरमाए थो इत्तख़ज़ू अहबारहम व रुहबानहम अरबाबन मिन दूनिल्लाह, जॾहिं माण्हुनि जेको आहे सो रब ऐं क़ुर खे छॾे, हदीस खे छॾे, ऐं वाइज़नि जे चवण में जेके से उन्हनि खे रब करे वरितो अथनि। इन ते हदीस शरीफ़ अची वियो, रब कीअं था कनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस शरीफ़ में अचे थो जामिया तिरमिज़ीअ में, त हाणे अदी बिन हातिम काल आतई तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जॾहिं मां रसूल सां मजलिस में हाज़िर थियुसि, वफ़ी उनकी सिलेबुन मिन ज़हब, सोन जी मूंखे सिलेब पातल हुई। फ़काल या अदी इतरो अनक हाज़ल वसन, चयो बुतला गिचीअ मां समय तू यकरा फ़ी सूरत बरात इत्तख़ज़ू अहबार व रहबानहम अरबाबिन दूल्ला, चए थो तो क़ुर में आयत न पढ़ी आहे त जेके माण्हू आहिनि अलाह जे क़ुर हदीस खे छॾे ऐं कूड़नि जेके ठगनि जे चवण ते जेके से उनखे रब सम्झनि था, त पाण फरमाई त काल अम्मा इनहुम लम यकूनू याबुदुन, चे इन्हनि बुज़ुर्गनि जी यानी ठगनि जी इबादत कोन पिया कनि। वलाकिनहुम कानू इज़ा अहलू लहुम शयन, जॾहिं उहो चवंदा त हीअ शइ हलाल आहे, इस्तहलहू, त उनखे हलाल करे छॾींदा। इज़ा हरमू अलहिम शइ, चवंदा बाबा हीअ शइ हराम आहे, त उनखे हराम कंदा। इहो न ॾिसंदा त क़ुर में छा चयल आहे। हला मिसाल तौरु इबादतूं आहिनि, हिकिड़ियूं न सचियूं इबादतूं आहिनि, शुरूअ खां अचनि थियूं, पर ठग चवंदा अबा हीअ बि इबादत आहे, हालांकि उहा इबादत नकली हूंदी। चवंदा हा बाबा एॾो बुज़ुर्ग चवे थो, तंहिंजे करे हीअ ॻाल्हि सही हूंदी। हाणे इहो रब थी वियो हिननि जो, हदीस शरीफ़ में चयो इहो आहे रब, त हिकिड़ी ग़ैर
इबादत जेका असली कान्हे उहा हिननि खे चऊं त हे कयो हीउ ज़रूरी आहे, पोइ बल्ब लॻंदा, देगियूं पचंदियूं, चंदा थींदा, आधा देग में आधा जेब में, पोइ इहे इबादतूं नकली निकितियूं जंहिंखे बिदतूं चइबियूं आहिनि। इहे हिन रब जेको रसूल सलम हिन आयत जे बारे में असांखे सम्झाए थो। उन खां पोइ रसूल सलम खे अलाह ताला फरमाए थो त तव्हां हिकिड़ी ॻाल्हि हिननि माण्हुनि खे सम्झाइण लाइ ॿुधायो। चइनि उही इलाही अचे थो मूं ॾे वही आई आहे, अन उस्तम नफ़र मिनल जिन, मां निमाज़ पे पढ़ी कंहिं वादीअ में त हिकिड़ी जिननि जी टोली लंघी, उहो क़ुर ॿुधऊं। फ़कालू इन्ना समयना क़ुरान अजबा, उहे जिन रुगो 2-3 रुकू ॿुधा हूंदनि, ॿुधी चवंदा त असां क़ुर ॾाढो अजीब ॿुधो आहे। यहदी इल रुश्द, वाह जी हिन क़ुर में गाइडेंस आहे, एॾी साफ़ सुथरी ऐं सिधो रस्तो ॾेखारे थो। फ़आमन्ना बि, असां हाणे इन ते ईमान आंदो आहे। वलन नुशिरक बि रबिना अहदा, पुछंसि जिननि त भला पोइ ईमान आंदो त पहिरीं छा कंदव? चई बसि हाणे पहिरियों इहो कमु कंदासीं त असां हाणे रब सां शिरक कोन कंदासीं, घुरंदासीं त रब खां सिधो सो घुरंदासीं न। रब छो पुछूं त छो, छाजे करे? चई चरियो व अनहू ताला जद्दु रबिना, अड़े अलाह चवनि था त अलाह साईं जो एॾो शान आहे, एॾो शान अथसि जो मतख़ज़ साहिब तूं वलंदा जो न पुटु अथसि न ज़ाल अथसि। जॾहिं जंहिं शख़्सियत खे पुटु ज़ाल कोन्हे त मां ॿियनि दरनि तासीं छो पिनऊं, हाणे असां रब सां शिरक न कंदासीं। त माण्हुनि उन्हनि जिन्हनि उन्हनि खे पुछियो हूंदो त पोइ भला अॻु में छो कंदा? चवंदा अनहू कान यकूल सफ़ीना अल्लाह शतदा, पोइ हे जेके चई जेके माण्हू असांखे सेखारींदा शिरक कयो, हाणे था चवनि त असां इन्हनि खे चरियो था सम्झोसीं। इनहू कान यकूल सफ़ीना, माना इहे मथे फिरियल चरिया हुआ, अल्लाह शतदा, अलाह ते कूड़ हणंदा हुआ। त पोइ हुननि चयो तव्हां हिननि चरियनि ते छो एतबार कंदा हो? चवनि था व अन्ना ज़न्नना अन लन तकूल इंस वल जिन अल्लाह कज़बा, जीअं असां इहो कॾहिं सोचियो बि कोन हो त हेॾी ॾाढी रखराए, हेॾो बुज़ुर्ग थी ऐं हेॾा माण्हू पैदा ज़ोर ॾियनि, इहो अलाह ते कूड़ हणंदो। लफ़्ज़ी तर्जुमा व अन्ना ज़न्नना, असांखे इहो यकीन हूंदो अन लन तकूल इंस वल जिन, त को बि इंसान ऐं जिन अलाह ते अहिड़ा कूड़ कोन हणंदो, असां इहो सम्झंदा हुआसीं। उन खां पोइ ही मूंखे ॾिनो अथनि ऐलान कराइण जे लाइ त मस्जिद जामे क़ुर जे हिन जेका रेडियो वीडियो रिकॉर्डिंग थिए थी, इन जे लाइ ही नंबर आहिनि। ऐं उन खां अलावा तव्हां शॉर्ट क्लिप्स व्हाट्सअप ते हिन नंबर ते हासिलु करे सघो था। हाणे ख़बर न आहे त तव्हां रटे त कोन सघंदव। हा अच्छा, बोर्ड पे लॻा हुआ त इहे तव्हां ही प्रोग्राम हासिलु करे था। अलाह ताला खां दुआ था करूं त अलाह ताला पंहिंजे क़ुर खे अहिड़ो चिटो सम्झायो आहे, अहिड़ी माना सवली अथसि, यकीन कयो जो मूंखे त असांखे त हैरत थींदी आहे इन अलाह जे आसान ज़बान ते। जेकॾहिं तव्हां हिनखे पंहिंजी सिंधीअ में क़ुर शरीफ़ पढ़ंदव त तव्हांखे महसूसु इहो थींदो त ॼण की तव्हां सवले में सवलो किताब, हता की कहाणियुनि जा किताब बि ॾुखिया आहिनि, क़ुर जी माना सवली आहे। अलाह साईं खां दुआ था घुरूं त अलाह साईं असांखे सम्झ था फ़रमाए।